तू ही बतावे इतना केहू टेंशन तोहरे बारे में ले जितना बाबा लेत हम। बात तो सही है। ना बाबा इतना तो क्यों ना हमारे बारे में सोचेला। इतना तो तोहरी तार भतरो ना टेंशन लेत होई जितना बाबा बे टेंशन बाबा उठी के सुतल रहेला दिन रात उसे कोनो मतलब ना रहेला। उहे तो हम्म। हाँ कहिया मिलल रहे रहिया में। अच्छा हाँ अरे ओकर दासा देख के ना हमार तो खोपड़िया समझ गई। हम कहीं बताओ बेचारी कितनी सुघर सागरी है हाँ कितनी सुशील कितनी बताई ना गुणकारी बाबा कितनी हमारे में सुंदर। कोनो चीज कमी बा। अरे नहीं तोरे में तो हीरा मोती जड़ल बा रे पगली। तोरे में कहाँ कमी बा कमी तोरी भतारा में बा भतारा में। का करी बाबा नसीबे फूट गइल। भतरे सब खतरा कोइले बा। ठीक कर देई। हाँ बाबा ठीक कर दी बड़ी कृपा रही ठीक कर दी। सब क्या देखना सुखा गई मैं दे तोर सुखा गई रहली फूल नियर आए का करी बाबा सुखा के बड़ी दुख सूखल बा। पत्ता हो गई। ठीक कर दी बाबा। अधिया गई। हाँ देखी ना बाबा हाथ में 10 के कैसन हो हाँ, देखी आई देख तो मैं ओट तोर झुरा गई का करी बाबा। आई ओट तोर सब झुरा गई बाटे हैं एकदम पपड़िया गई बा। रुक ये सही हो जाई हमारे लगे एक ठे दवाई बा। कौन दवाई बाबा। हाँ को देई हाँ दी रुक देख हमारे लगे दवाई बा हेनिया। हाँ तन की बात बस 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 मार साले का खोपड़ी तोड़ साले